ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे लोरमी ले। लोरमी म एक गांव हेवय जो जंगल भीतर हवय, उहां के जो लोगन हे ओला सरकार के योजना के जो मूलभूत सुविधा हे ओ मन ह नइ मिल पात हे। आप मन ला अभी बड़े खबर बतात हन, लोरमी क्षेत्र के सुरही गांव के जो आम जनता हे उमन ला सरकार के जो योजना हे ओखर मूलभूत सुविधा नइ मिल पात हे। गांव म बिजली, सड़क, पानी अउ संगे संग जो खाद्यान्न योजना हे ओखर जो योजना के जो लाभ हे वो ग्रामीण मन ला नइ मिल पात हे। शहर के बाहिर जंगल म होए के कारण लोगन काफी परेशान हेवय। सरकार के योजना के लाभ नइ मिल पात हे। लगातार ये मामला देखे ल मिलथे कि जो योजना हे ओकर लाभ ग्रामीण मन ल नइ मिल पाए। वही मामला अभी देखे ल मिलत हे लोरमी क्षेत्र के सुरही गांव म। यही मामला म ग्रामीण मन के का कुछ कहना हे, आवा देखबो। चावल लेने के लिए आए हैं हम लोग। तो जो चावल खराब मिलथे, वो हमेशा मिलथे कि एक आध बार? कोनो महीना में सही मिलता है, कोनो में नहीं मिलता है। मतलब हर बार ऐसी हाँ, होती है, ऐसा होता है, हाँ। उसको नहीं देते हैं। का कहिथे ओला? और नगे महीना तो नहीं दे पाएंगे हम, नहीं दे। हाँ, उसमें बोलते हैं। मतलब बाद में, अगले महीने मिले बोलते हैं। नहीं मिले बोल देते हैं। दोबारा मिलबे नहीं करे? मिलबे नहीं करे। तो चावल ला कहाँ करथे? चावल ला उही मन जानही, अब हम ओतेक नहीं जानन कहाँ करथे तेला। और दोबारा नहीं देवे अब। दोबारा देवे नहीं? हाँ, नहीं देवे। वो अभी ग्राम पंचायत सुरही से किसी भी व्यक्ति का या विक्रेता का ऐसा कोई भी शिकायत मेरे को प्राप्त नहीं हुआ है कि चावल जो है अमान्य किस्म का है। यदि कोई शिकायत प्राप्त होता है किसी तरह की, तो हम चावल को तत्काल नागरिक आपूर्ति निगम में बात करके उसको बदल सकते हैं। सर, साथ ही साथ बताया जा रहा है कि जो शक्कर 2 महीने का मिलता है, उसमें 1 ही महीने का मिलता है। और शासन के नियम के अनुसार भाई माह नवंबर में 2 महीने का चावल मिलेगा और 1 महीने का शक्कर मिलेगा, और जो दिसंबर माह का शक्कर है वो दिसंबर माह में ही वितरण होगा। यदि को दिसंबर माह में उसका शक्कर वितरण नहीं किया जाता है तो उसके विरुद्ध, विक्रेता के विरुद्ध कार्रवाई की जाएगी। अउ वही मामला म ज्यादा जानकारी बर लोरमी ले हमर डिजिटल रिपोर्टर त्रिलोक कोसले जी जुड़त हे, ओकर से जानबो के का हे पूरा मामला। त्रिलोक कोसले जी, गांव के जो मनखे हे उमन ला मूलभूत सुविधा नइ मिल पात हे, का हे पूरा मामला, का का सुविधा नइ मिलत हे उमन ला? सर, वहाँ देखा जाए तो चावल में पूरा पानी पड़े चावल मिलत हे बरसात के, और मतलब छोटे छोटे कंकड़ भी साथ में हे चावल के साथ में। और जैसे कि अपन 2 महीना के चावल एक साथ मिलथे तो जो शक्कर मिलना चाहिए वो मिल नहीं पाए, जो बचथे 1 महीना के बाद देथे वो शक्कर ला दोबारा देबे नहीं करें। और साथ ही साथ कहा जाए तो अपन सोसाइटी भी 2 से 3 दिन ही बस खोले जाथे, ओकर बाद पूरा महीना बंद रखे जाथे। एमा लापरवाही काकर देखे ल मिलत हे कोसले जी? सेल्समैन, जो चाउर वाले सेल्समैन हे, ओखर लापरवाही देखे ल मिलथे, दादागिरी भी करथे। कुछ बतात रहिन गाँव वाले मन कि 2 से 3 दिन ही बस खोलबो, बाकी जो करना है वो कर लो बोलथे। अइसनहा सामान देवत कतका दिन हो गए कोसले जी? करीब करीब साल भर से ऊपर हो जाथे सर। तो शासन प्रशासन का कदम उठात हे? का जो अधिकारी कर्मचारी हे उनकर तक बात नहीं पता चल पात हे, उमन के कान म नहीं पहुंच पात हे? का लगत हे, काखर लंग गलती होवत हे? सर, अब कहा जाए तो अब जांच चालू हो है, ऐसे तो कहे अधिकारी मन, अभी तक के जांच के कोई मतलब फर्क नहीं पड़े कहा जाए तो सोसाइटी में, नहीं गांव वाले मन पर अभी तक के कोई लाभ मिले है। ग्रामीण मन के बात करी तो कतका परेशानी उठाए ल पड़त हे उमन ला? सर, कहा जाए तो बहुत ही ज्यादा, सड़क के भी सुविधा नहीं है वहाँ, और साथ ही साथ जो लाइट के सुविधा नहीं है, ओखर लिए शासन की तरफ से माटी तेल मिलथे गांव वाले मन ला। माटी तेल भी पूरा नहीं मिल पाए, कभी मिलथे, कभी नहीं मिले, कभी कम दे देथे सेल्समैन हा, एखर भी शिकायत है। अउ बात करबो सड़क, पानी, बिजली के, तो ओमा उमन कतका संतुष्ट हवय एला लेके? सर, वहाँ कहा जाए तो पानी तो ठीक है, बरसात की वजह, बरसात के चलते ठीक रहिस, और कहा जाए तो सड़क, तो बरसात में वहाँ सड़क बहुत ही ज्यादा खराब रहिथे। वहाँ नहीं गाड़ी जा पाए, नहीं कहा जाए तो शासन से जो भी लाभ मिलना चाहिए ग्रामीण मन ला, नहीं मिल पाए। पूरा रोड खराब है, वहाँ आए जाए में बहुत ही ज्यादा दिक्कत होथे लोगन मन ला। ये मामला ला लेके ग्रामीण मन अउ कुछ करने वाला है कि नहीं? सर, अब ग्रामीण मन तो उतना ज्यादा कुछ नहीं कर पाते, काबर कि दादागिरी चलथे सेल्समैन के वहाँ, ओकर पक्ष में बोलैया मन बहुत कम ही झन बोल पाते ओकर पक्ष में, मतलब ओकर विपक्ष में। सरपंच अउ पंच मन के का कहना है पूरा मामला में? उमन का कदम उठाथे? सर, उमन मामला में बात करे से ही मना कर दिन। सेल्समैन से भी हमन बात करे के कोशिश करेन, लेकिन सेल्समैन भी मना कर दिस बात करे से। का लगथे कोसले जी कि अधिकारी मन कहाँ लंग सुस्त पड़े हे, का उंखर कान में ये मामला नहीं गूंजत हे का? आखिर ग्रामीण मन अइसने कब तक त्रस्त रही? अभी तक तो सर मामला के पूरा जांच नहीं होए हे। अब अधिकारी मन के कहना है कि मामला के जांच करत हन, आगे देखथन कि एखर जांच हो पाथे कि नहीं हो पाए, कि ग्रामीण मन ला इंखर सुविधा जो मिलना चाहिए, ओमन ला मिल पाथे कि नहीं मिल पाए। बात करबो गांव के, त गांव म कतका संख्या है ग्रामीण मन के, कोसले जी? करीब सर वही 2000 के आसपास। अच्छा, ये तमाम जानकारी बर धन्यवाद कोसले जी। धन्यवाद सर। हमन देखथन के सरकार के जो योजना हे, वो ह ग्रामीण मन तक नहीं पहुंच पाए। जो पहुंच भी पाथे, तो कर्मचारी मन ले सांठ-गांठ करके उनकर जो सुविधा मिलना चाहिए, वो ह नहीं मिल पाए। अउ हमन गुजारिश करबो अधिकारी मन लंग ले कि इंखर मांग ला जल्द से जल्द पूरा करय, अउ जो ए बीच म जो मिलावटखोरी अउ ये सब चीज के बात आथे, ओला दूर होवय, एखर हमन बात करबो। अउ अभी बेरा छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।